दर्शकों ਤੁਹਾਡੇ सामने असी ਵੱਖ-ਵੱਖ ਸ਼ਖਸੀਅਤਾਂ पेश करते रहने जिदे इलाके ਦੀਆਂ ਵੱਡੀਆਂ ਸ਼ਖਸੀਅਤਾਂ भी ਹੁੰਦੀਆਂ ने ਵੱਡੇ चेहरे भी ਹੁੰਦੇ ने। तो अज ਜਿਹੜੇ चेहरे ਤੁਹਾਡੇ सामने असी पेश कर जा रहे हैं ये भी समाज के ਵੱਡੇ चेहरे कह सकते हैं इन्होंने असी क्योंकि आने वाले भविख के चेहरे ਜਿਹੜੇ ਅੱਜ ਵਿਚਰ रहे हैं समाज के काम कर रहे हैं। तो मेरे नाल बैठे हुए ने ਸਾਬਕਾ फौजी ਗੁਰਲਾਲ ਸਿੰਘ जी मरहाने तो जिहड़े साढ़े पिंड तो ने साढ़े दोस्त भी ने जीज ते नाल ही जसबीर सिंह जी जिहड़ा सदर वाले तो ने यह भी साबका फौजी ने। इन्हां दे बारे में थोड़ा तुहानूं दस देवां कि पिछले दिन ही तुहानूं असीं अपने चैनल दे उत्ते दिखाया सी कि गेमां करवाईआं गईआं सी पिंडां दे विच जिहड़ियां कि साढ़े पिंड दे विच ते कुद्दू वाले दे विच होर जिहड़े लागे तागे इलाके दे जिहड़े बच्चे सी उहनां नूं उहनां गेमां दे विच भाग दवाया गया। दो वारी गेमां जिहड़ियां इन्हां ने करवाईआं तो गेमां दा काफ़ी ज़्यादा हुंगारा जिहड़ा इन्हां नूं मिलिया। तो इहदे बारे गलबात करांगे तो कुछ इन्हां दे की प्लान आ की शख्सीय करना की चाहुंदे आ जिहड़े इन्हां ने शुरुआत की सी गेमां दे उहनूं लैके क्यों की सी सारी गलबात आपां इन्हां दे नाल शेयर करांगे तुहाडे नाल शेयर करांगे। इन्हां तों पुछांगे कि करना चाहुंदे आ अक्सर इन्हां ने क्यों शुरू किया सारा प्लान। हाँ जी ਗੁਰਲਾਲ ਸਿੰਘ जी बहुत बहुत स्वागत करते हैं जी। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਮਰਾਣਾ ਸਾਹਿਬ बहुत बहुत धन्यवाद जो ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਰੱਬ ਵਰਗੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਦਾ ਮੌਕਾ ਬਖਸ਼ਿਆ। ਗੁਰਲਾਲ ਜੀ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਸੀ ਜਿਹੜੀਆਂ ਕਿ ਗੇਮਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮੈਂ ਗੱਲ ਕੀਤੀ ਗੇਮਾਂ ਤੁਸੀਂ ਕਰਵਾਈਆਂ ਸੀ ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਗੇਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਭਾਗ ਲਿਆ ਇਲਾਕੇ ਦੇ ਕਾਫੀ ਲੋਕਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਭਾਗ ਲਿਆ ਸੀ ਕਿਵੇਂ ਤੁਹਾਡੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਵੇਂ ਆਇਆ ਵੀ ਬੜੇ ਫੌਜੀ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਹੋਰ ਵੀ ਰਿਟਾਇਰ ਹੁੰਦੇ ਨੇ ਫੌਜੀ ਜਿਹੜੇ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਯੰਗ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਰਿਟਾਇਰ ਹੋਏ ਹੋ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਈ ਜਾਂ ਤੇ ਘਰੇ ਬੈਠ ਜਾਂਦੇ ਆ ਆਪਦੇ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਜਾਂ ਹੋਰ ਕੰਮ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਦੁਕਾਨਾਂ ਪਾ ਲੈਂਦੇ ਆ ਜਾਂ ਫਿਰ ਹੋਰ ਨਵੀਂ ਨੌਕਰੀ ਲੱਭਦੇ ਆ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਜਿਹੜਾ ਵਾ ਇਹ ਕਿਵੇਂ ਪਲਾਨ ਕਿਵੇਂ ਆਇਆ? ਸਭ ਜੀ ਜੋ ਇੱਥੇ ਆਪਣੇ ਨਸ਼ੇ ਦਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਚੱਲ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਪਤਾ ਹੈ ਤੇ ਅਸੀਂ ਆਖਿਆ ਵੀ ਉਹਨੂੰ ਕਿਵੇਂ ਰੋਕਿਆ ਜਾ ਸਕਦਾ। ਅਸੀਂ ਮਤਲਬ ਜਸਵੀਰ ਸਿੰਘ ਜੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸੀਗੇ ਅਸੀਂ ਸੋਚਿਆ ਕਿ ਕਿਉਂ ਨਾ ਕਿ ਗੇਮਾਂ ਕਰਾ ਕੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮਤਲਬ ਨਵੇਂ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਧਿਆਨ ਇਸ ਸਾਈਡ ਨੂੰ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਰਿਸਪੌਂਸ ਆਇਆ ਇਸ ਚੀਜ਼ ਤੋਂ। ਅੱਛਾ ਹਾਂਜੀ ਜਸਵੀਰ ਜੀ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋਗੇ ਕਿਉਂ ਤਾਂ ਕਿਵੇਂ ਆਇਆ ਤੁਹਾਡੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਪਲਾਨ ਜਿਵੇਂ ਗੁਰਲਾਲ ਜੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਰਿਸਪੌਂਸ ਸਾਨੂੰ ਉਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਵਧੀਆ ਆਇਆ ਵਾ ਤੇ ਕਿਵੇਂ ਜਿਹੜੇ ਗੇਮਾਂ ਕਰਵਾ ਕੇ ਆ ਉਹ ਨਸ਼ਿਆਂ ਨੂੰ ਠੱਲ ਪਾਈ ਜਾ ਸਕਦੀ ਆ? ਮਰਾਣਾ ਸਾਹਿਬ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਮਰਾਣਾ ਸਾਹਿਬ ਸਾਡੇ ਇਹੀ ਵਿਚਾਰ ਸੀਗੇ ਦੋਵੇਂ ਹੀ ਮਤਲਬ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਮੈਂ ਇਕੱਲੇ ਸੋਚਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਇਹ ਗੁਰਲਾਲ ਵੀ ਪੈਨਸ਼ਨ ਆ ਗਏ ਥੋੜੇ ਦਿਨ ਬਾਅਦ ਮੇਰੇ ਤੋਂ ਤੇ ਅਸੀਂ ਦੋਨੇ ਸੋਚਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤਾ ਕਿ ਯਾਰ ਆ ਨਸ਼ੇ ਦਾ ਕਹਿਰ ਬੜਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਵਾ ਕਿ ਕੋਈ ਚੰਗੀ ਪਾਰਟੀ ਆਵੇ ਕੋਈ ਚੰਗੀ ਪਾਰਟੀ ਆਵੇ ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮਤਲਬ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਲੈ ਕੇ ਜਾਈਏ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਕੰਮ ਕੁਝ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਕੁਝ ਦਿਨ ਉਹ ਆਪਣਾ ਬੀਸੀ ਸਕੂਲ ਹੈ ਉਹਦੇ ਲਾਗੇ ਗਰਾਊਂਡ ਤਿਆਰ ਕੀਤਾ ਸੀ ਕੁਝ ਦਿਨ ਮਤਲਬ ਬੇਟੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਛੋਟੀਆਂ ਛੋਟੀਆਂ ਨੂੰ ਕਬੱਡੀ ਸਿਖਾਈ ਓਕੇ ਤੇ ਫਿਰ ਕੁਝ ਦਿਨ ਘਰ ਦੇ ਰਜੇਵੇਂ ਕਰਕੇ ਕਈ ਹੋਰ ਵੀ ਵਿੱਚ ਪੈ ਜਾਂਦੇ ਕੰਮ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦਿਨ ਸਕੀਮ ਬਣਾਈ ਕਿ ਯਾਰ ਆਪਾਂ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਨਾ ਸਾਈਕਲ ਰੇਸ ਕਰਵਾਈਏ ਕੁਝ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਅਵੇਅਰਨੈਸ ਮਿਲੂਗੀ ਕੁਝ ਹੋਰ ਵੀ ਮਤਲਬ ਫਿਰ ਦੋ ਹੋਰ ਵੀ ਗੇਮਾਂ ਕਰਾਈਆਂ ਅਸੀਂ ਓਕੇ ਤੇ ਬੱਚੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਤਿਆਰ ਰਹਿੰਦੇ ਆ ਕਿ ਇਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਕੋਈ ਮਤਲਬ ਸਾਡੇ ਸਾਨੂੰ ਅੱਗੇ ਲੈ ਕੇ ਤੁਰੇ ਕੋਈ ਤੇ ਪਰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਦੋਨੇ ਪੂਰਾ ਪ੍ਰਣ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਮਹਾਰਾਜ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਜੀ ਸਾਡੇ ਤੋਂ ਕਰਾ ਰਹੇ ਆ ਕਿ ਅਸੀਂ ਚੰਗੇ ਕੰਮ ਕਰੀਏ ਨਾ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਨੌਕਰੀ ਦੇ ਪਿੱਛੇ ਭੱਜਣਾ ਹੈ ਅਸੀਂ ਜੋ ਕਰਨਾ ਸੀ ਕਰਕੇ ਆ ਗਏ ਹੁਣ ਅਸੀਂ ਸੇਵਾ ਹੀ ਕਰਨੀ ਹੈ ਜੀ। ਮੈਂ ਕਿ ਸੇਵਾ ਕਰਨ ਦਾ ਤੁਹਾਡੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਆਇਆ ਗੁਰਲਾਲ ਜੀ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਸੇਵਾ ਕਰਨ ਦਾ ਜਸਵੀਰ ਜੀ ਨੇ ਕਿਹਾ ਪ੍ਰਣ ਲਿਆ ਵਾ ਹੁਣ ਜੇ ਇੱਕ ਆਪਣਾ ਸਮਾਜ ਦੇ ਵਿੱਚ ਵੇਖੀ ਤੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦੀਆਂ ਰਾਜਨੀਤਿਕ ਪਾਰਟੀਆਂ ਨੇ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਅਕਾਲੀ ਦਲ ਵੀ ਆਉਂਦੀ ਆ ਕਾਂਗਰਸ ਵੀ ਆਉਂਦੀ ਆ ਭਾਜਪਾ ਵੀ ਆਉਂਦੀ ਆ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਵੀ ਜਿਹੜੀ ਮੌਜੂਦਾ ਸੱਤਾਰੀ ਪਾਰਟੀ ਆਉਂਦੀ ਆ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹੜੀ ਪਾਰਟੀ ਲੱਗਦੀ ਆ ਕਿ ਜਿਹੜਾ ਉਹ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਉਸ ਕੰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਸਾਥ ਦੇਵੇਗੀ? ਇਮਰਾਨ ਸਾਹਿਬ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਕੁਐਸਚਨ ਤੁਸੀਂ ਪੁੱਛਿਆ ਜੀ। 2017 ਵਿੱਚ ਵੀ ਅਸੀਂ ਡਿਊਟੀ ਤੇ ਸੀਗੇ ਅਸੀਂ ਉੱਥੋਂ ਬੈਠਿਆਂ ਵੀ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਆਪਣੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਹੋਰ ਵੀ ਸੱਜਣਾਂ ਨੂੰ ਜਿੰਨਿਆਂ ਵੀ ਸੀਗੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਲਈ ਜਾਣ ਲਈ ਹੀ ਪ੍ਰੇਰਿਤ ਕੀਤਾ। ਫਿਰ ਅਸੀਂ ਹੁਣ 19 ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਪੈਨਸ਼ਨ ਆ ਗਏ ਅਸੀਂ ਉਦੋਂ ਤੋਂ ਲੱਗ ਕੇ ਹੀ ਹਰੇਕ ਬੰਦੇ ਨੂੰ ਮਤਲਬ ਵੀ ਇਹ ਪਾਰਟੀ ਵਧੀਆ ਕਰੇਗੀ ਔਰ ਵਧੀਆ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਓਕੇ ਮਤਲਬ ਉਹਦੇ ਸਾਨੂੰ ਨਤੀਜੇ ਸਾਹਮਣੇ ਆਉਣੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਏ ਆ ਮਤਲਬ ਹਰੇਕ ਬੰਨੇ ਨੌਕਰੀਆਂ ਦੇਖੋ ਕਦੇ ਨੌਕਰੀ ਦਾ ਨਾਂ ਨਹੀਂ ਸੁਣਿਆ ਸੀ ਹੁਣ ਬੱਚੇ
सर्टिफिकेट बना रहे हैं भी आप नौकरियां वाली साइड भी जाइए हम बाहर का भी मतलब घट करके भी कहते भी इधर आप नौकरी वाले बने सैट हो बहुत वधिया सरकार काम कर रही है मतलब कि कहना कि जी आम आदमी पार्टी है वो जिहड़ा तुसीं करना चाहते हो तुहाडा साथ जिहड़ा वो दे रही है जे इलाके साडे हल्के के विधायक ने नरेश पटारिया जी उन्होंने किस नजरिए देखते हो जो तुम काम शुरू वेढ़िया वा वो साथ दे रहे हैं जा देंगे वो जी जो अभी फर्स्ट में सैकल रेस कराई है उदों भी बाबू अपने MLA नरेश कटारिया साहब जी तो शंकर कटारिया साहब जी सू उ बुला के भी सू कहते कहते भी किसी भी चीज़ की सू लोड़ होंगी है तुम्हें तो अं तो देवे तो साथ देंगे भी आ हरेक टाइम साढ़े नाल खड़े आ सू मतलब यो ही भी ये चीज़ वधिया अं करनी चाहते ही तो सू ने वधिया साडा साथ दिता। हाँ जी सुधीर जी किवें दा यही क्वेश्चन तुहानू रिपीट करूंगा कि वाकई रिस्पोंस जिहड़ा तुहानू मिलिया वा जिहड़े साडे हल्के दे विधायक ने नरेश पटारी जी उन्हां वल्लों क्योंकि जिहड़ा काम तुसीं करन जा रहे हो समाज दे विच ही को काम करना हुंदा उहदे विच जेकर समाज दे विचों सरकार दी जां प्रशासन दी जिहड़ी उह तुहानू हमायत मिल जावे तो काम जिहड़ा बहुत वधिया तरीके नाल ते ज्यादा वड्डे पद्धर दे उत्ते कीता जा सकदा किवें तुहानू मिलदा रिस्पोंस नाल। मराणा साहब मैं तुम्हें पहले दसन लगा है कि अं पहला गेम कराई उस तो बाद कटारिया साहब को पता लगा कि ये मतलब दो जवान अपना मतलब अपने वालों करवा रहे हैं उन्होंने सानू दफ्तर के सद्या उन्होंने दसिया है कि मतलब किसी भी चीज़ की जरूरत होंगी है ज मतलब किसी भी मतलब बंदोबस्त की जरूरत आ सरकार ढे ओके हर पास मतलब उन्होंने हूँ भी एक दिन सानू उन्होंने बुलाया है दफ्तर के कि बहुत वधिया काम कर रहे हो करो जिनी मदद हो सके अं करा चंद कई महीने रह गया ते उहदे लई किवें देखदे हो क्योंकि जिहड़ी सरपंची आ उहनू लोकतंत्र दा सब तो वड्डा थम मन्निया जांदा क्योंकि जिहड़ी पंचायत चुनी जानी आ उसे तो ही गां जिहड़ा सारा सिस्टम अगे वह चलना वा तो जेकर पंचायतां सही हो जांदियां तो सारा देश सही हो सकता वा सारा सिस्टम सही हो सकता वा क्योंकि गुरु साहिबान ने भी सानू पंच प्रधानी का सिस्टम उन्होंने भी लागू किया इस करके ही किया ते तुहानू की लगता कि जिहड़ी आ इह पंचायती इलैक्शन आ इहदे विच जिहड़ी आम आदमी पार्टी आ उह वधिया अपना रोल निभा सकदी आ। बिल्कुल मराणा साहब मैं इह गल तुहानू पहलां भी मतलब लगता पिया सीगा कि तुहानू दसां मैं कि बहुत वधिया मतलब सुझाव तुसीं दस्सिया है कि आम आदमी पार्टी बहुत वधिया काम करेगी सरपंच चुने गए चुन तो बाद आम आदमी पार्टी ने मतलब चंगा काम कराऊगी सरपंचा को वधिया काम और थोड़ा टाइम बाकी रह गया है थोड़ा ही वो तो बाद वधिया काम करवाएंगे जी सरपंच। हाँ जी गुलाल जी यही क्वेश्चन है कि किवें लगता तुहानू कि आम आदमी पार्टी जिहड़ी आ वो सरपंची इलैक्शन जिहड़ा वा वो वधिया तरीके नाल निभा पाऊगी सरपंची इलैक्शन दे विच लोगों का जिहड़ा वा वो दिल जित पाऊगी क्योंकि पिछे जिहड़ा जलंधर च MP इलैक्शन होया सी इक्को जित्तिया इक संगरूर दे विच हारिया भी आम आदमी पार्टी ने की लगता तुहानू सरपंची इलैक्शन दे विच भी रिस्पोंस जिहड़ा वा वो वधिया रहू लोगों का तुसीं समाज दे विच विचरदे हो। बिल्कुल मराणा साहब 100% वधिया विचरणगे इन्हां दी अहीं जो साडे दिमाग दे विच हुंदा ते अहीं ना थोड़े दिनां बाद वेख लैंदे आ ग्राउंड च करन दे हुंदे ओह चीज़ां इह इन्हां दी नीयत ते नीति बहुत ही वधिया काम करन दा इन्हां दा ढंग भी सब कुछ 100% जी बहुत वधिया काम करनगे जी पूरा लगता वा कि जो सरपंच इलैक्शन दे विच वा उह वधिया जिहड़ा उह करनगे ते लोकां नूं की अपील करदे हो लोगों को की साथ की मंग करते हो जो तुम कम कर रहे हो उन्होंने लैके लोगों साडा बस यही है जी तुम साडा बहुत साथ वधिया दे रहे जी इस तरह ही गांह देंदे रहे हो जी असी भी सरकार को जिन्या भी वध तो वध सहूलत आई अभी पहल के आधार पर लैके आवेंगे। हाँ जी वीर जी ताडा होर भी कोई अगे प्लान हैगा वा कोई गेमां नूं लैके जिवें तुसीं अगे गेमां कराईआं होर भी गेम करा रहे हो? बिल्कुल मराणा साहब मैं इहनां गरलाल नाल गल कीती सी कल भी मतलब 2-3 दिन तो चल रही आ कि अहीं शायद हो सकता इस ऐतवार नहीं तो अगले ऐतवार तो फिर शुरू करन जा रहे हैं क्योंकि गर्मी करके नहीं असीं गेमां कराईआं क्योंकि बच्चों से बहुत मतलब प्रैशर होंदा गर्मी का तो इस करके छोटे बच्चे होंदे आ तो गर्मी के करके नहीं करा सके तो हुण अहीं शुरू करन जा रहे हैं लगातार ही चलदियां रहणगियां जी इह गेमां क्योंकि अहीं मतलब सेवा वास्ते एक साडा सेवा का मनोरथ है कि सेवा करनी तो सेवा करते रहांगे जिन्ना चिर गुरु रामदास जी ने मतलब सानू मतलब बख्शिया बिल्कुल लगातार चलदी रहेंगी। बाकी विधायक साहब ने भी आख्या है कि तुम तगड़े हुए करते रहो गेमां बच्चों अवेयरनेस करते रहो ते नाल साडे जी बिल्कुल।
ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਜੀ। ਦੱਸੋ ਤੁਸੀਂ ਗੱਲਬਾਤ ਸੁਣੀ ਇਹ ਦੋਨਾਂ ਫੌਜੀ ਜਵਾਨਾਂ ਦੀ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਜੇਕਰ ਗੱਲ ਤੁਹਾਨੂੰ ਜੋੜ ਕੱਢਿਆ ਜਾਵੇ ਤਾਂ ਇਹੀ ਆ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੇ ਦਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਜ਼ਬਾ ਵਾ ਕੁਛ ਕਰਨ ਦਾ, ਜਿਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਰਾਹ ਚੁਣਿਆ ਗੇਮਾਂ ਦਾ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਗੇਮਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਵਾਈਆਂ ਅਤੇ ਉਹ ਗੇਮਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਵਾ ਉਹਦੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੱਡਾ ਰਿਸਪੋਂਸ ਵੀ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਬੱਚਿਆਂ ਵੱਲੋਂ ਵੀ ਮਿਲਿਆ ਅਤੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਮਾਪਿਆਂ ਵੱਲੋਂ ਵੀ ਮਿਲਿਆ। ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀਆਂ ਗੇਮਾਂ ਕਰਾਈਆਂ ਗਈਆਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਈਆਂ ਸੀ, ਬੜੇ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਦੇ ਉੱਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਅਤੇ ਭਾਗ ਲਿਆ ਸੀ ਅਤੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਮਾਪਿਆਂ ਨੇ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਾਥ ਦਿੱਤਾ ਸੀ, ਕਾਫੀ ਦੂਰੋਂ ਦੂਰੋਂ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਆਏ ਸੀ। ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕਹਿਣਾ ਵਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹਲਕਾ ਵਿਧਾਇਕ ਵੱਲੋਂ ਵੀ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਪੂਰੀ ਮਦਦ ਮਿਲ ਰਹੀ ਆ ਅਤੇ ਇਸ ਤੋਂ ਅੱਗੇ ਸਰਪੰਚੀ ਇਲੈਕਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਕਿ ਉਹ ਹਲਕਾ ਵਿਧਾਇਕ ਜਿਹੜੇ ਉਹ ਪੂਰਾ ਸਾਥ ਦੇਣਗੇ ਸਾਡਾ ਅਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਥ ਦੇਵਾਂਗੇ, ਕਿਉਂਕਿ ਜੇਕਰ ਪੰਚਾਇਤਾਂ ਵਧੀਆ ਹੋਣਗੀਆਂ ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਇਹ ਕਰ ਰਹੇ ਆ ਅਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੋਰ ਵੀ ਬਲ ਮਿਲੂਗਾ, ਸਟੇਡੀਅਮ ਮਿਲ ਸਕਦੇ ਆ ਨਵੇਂ, ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਗਰਾਊਂਡ ਮਿਲ ਸਕਦੇ ਆ ਨਵੇਂ ਅਤੇ ਹੋਰ ਬੱਚਿਆਂ ਵਾਸਤੇ ਹੋਰ ਵੀ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਸਹੂਲਤਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਇਹ ਲਿਆ ਸਕਦੇ ਆ। ਇਸ ਲਈ ਅਸੀਂ ਵੀ ਬੇਨਤੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਹੋ ਜਿਹੇ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਕੋਈ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਇਹੋ ਜਿਹੇ ਸੱਜਣ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਥ ਜ਼ਰੂਰ ਦਿਓ ਬਜਾਏ ਲੱਤਾਂ ਖਿੱਚਣ ਦੇ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੇ ਸਮਾਜ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਰੀਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਬੰਦਾ ਇੱਦਾਂ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਉਹਦੇ ਸਾਥ ਦੇਣ ਦੀ ਬਜਾਏ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਲੱਤਾਂ ਖਿੱਚੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਵਾ। ਅਤੇ ਅਸੀਂ ਬੇਨਤੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਲੱਤਾਂ ਖਿੱਚਣ ਦੀ ਬਜਾਏ ਇਹੋ ਜਿਹੇ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਸ਼ਖਸ ਹੈ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਥ ਦਿਓ ਤਾਂ ਕਿ ਸਮਾਜ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਬੁਰਾਈਆਂ ਨੂੰ ਖਤਮ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕੇ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਟੈਲੈਂਟ ਆ ਉਹਨੂੰ ਉਭਾਰਿਆ ਜਾ ਸਕੇ। ਤਪਦਾ ਸੱਚੀ ਨਿਊਜ਼ ਤੋਂ ਰਿਪੋਰਟਿੰਗ ਕਮਲਜੀਤ ਸਿੰਘ ਮਰਹਾਣਾ, ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ।